हेलो एवरीवन आपण समस्त को स्वागत आपण मान प्रिय यूट्यूब चैनल को देखंतु ओसेपा जेटीएस जाकि जूनियर टीचर स्कीमेटिक रो नियुक्ति प्रोसेस को नहीं ऑल ओडिशार समस्त मेरिट पिला को देखंतु नियुक्ति देई निहाती भाव में प्राथमिक जहाँकि प्राइमरी शिक्षक नियुक्ति रे गुणात्मक शिक्षा प्रदान पाई गोटे बड़ पदक्षेप नि अच्छी किंतु एबे मध्य देखंतु सिंगल बेंच राय आपंकर जिते बेले आसीथिला ताको चैलेंज करी एबे गवर्नमेंट जहाँकि डिवीजन बेंच चाहिए अच्छे से जजमेंट मध्य जहाँकि 15 तारीख सुधा एवेलेबल होबार यथेष्ट संभावना रही अच्छे किंतु जिते बेले मेरिट पिला को दिया जाउची एवं शिक्षक नियुक्ति गोटे निहाती भाव बहुत बड़ पदक्षेप निशा गवर्नमेंट तरफ प्राइमरी शिक्षक नियुक्ति जिते बेले मेरिट पिला को दि जाउची जहा द्वारा समस्त कुणी कुणी छात्र छात्री गुणात्मक शिक्षा पाइबार वंचित हेबे नहीं। तथापि एबे आशा एवं भरोसा रही प्रकृत में डिवीजन बेंच क्यों राय देउछि प्रकृत में प्राइमरी शिक्षक नियुक्ति मेरिट पिला निना प्रिफरेन्स अनुसार देखंतु नियुक्ति दि जाव कहीं प्रिफरेन्स अनुसार जो नियुक्ति दि जाव जो कम मार्क जहाँकि 5 कि 10 मार्क रखी कौन से डिस्ट्रिक्ट रे देखंतु चाकरी पाइबे एवं जन मेरिट पिला जहाँकि से 70 मार्क रखी जन मेरिट पिला वंचित हो जदि मेरिट को न दे प्रिफरेन्स को दि जाए प्रथमे गुरुत्व जहाँकि 2016 देखो प्रथमे गुरुत्व दि जाता आपंकर जो नियुक्ति आसाला प्रिफरेन्स को गुरुत्व दि जाता किंतु 2023 जो रिजोल्यूशन रही देखो आपंकर मेरिट को गुरुत्व को नहीं आपंकर नियुक्ति हेब बोली जिते बेले रिजोल्यूशन आसाला से समय ओसेपार हेल्प डेस्क रे बुझिले सेपर ही कहुला प्रथम मेरिट को देखा तापर प्रिफरेन्स किंतु सिंगल जजमेंट जो आसाला 2016 रिजोल्यूशन को देखी जिते बेले जजमेंट आसला से समय समस्ते निराश हो गले कहीं ओडिशा रे जिते बेले गोटे मेरिट पिला दि जाता नियुक्ति ताकू देखंतु प्रिफरेन्स को गुरुत्व देवाई सिंगल जजमेंट आसला ताकू चैलेंज करी गवर्नमेंट मध्य देखंतु चैलेंज करी अछि ता सहित जो मैंने सिलेक्टेड होते से देखंतु चैलेंज करछंती जाकि निजर लिस्ट बंचाइबा पाई ए वर्तमान रही अछि प्रकृत रे ई लिस्ट बंचिब तो कहीं जो आपण हियरिंग शुणी 2 दिन धरी जहाँकि यूट्यूब रे मध्य आप देखिथे से स्पष्ट जना पड़ुछि एवं उभयंकर देखो आर्गुमेंट रही जहाँकि स्ट्रंग देखा जाओ जज क्या सपक्ष राय दौरान एवं आर्टिकल 14 एवं आर्टिकल 16 को भायोलेसन होगा को देखुंती ना नहीं ताहा संपूर्ण अपडेट आप जहाँकि अल्प दिन मध्य 15 कि 17 तारीख सुधा जाना पाइबे। आप देखिथे हाईस्कल टीचर रे जहाँकि जो नियुक्ति होता किसी कैटेगोरी देखो बहुत कम मार्क रखी चाकरी पाउले से समय आप देखिए बहुत पिला जहाँकि टाटस गुड़िक दौले जहाँकि जो 2 मार्क 3 मार्क जब जिते बेले करुले से समय बहुत पिला टाटस दौले एवं वर्तमान जो पिला माने टाटस दौले कम मार्क रखि पिला जिते चाकरी करते से माने वर्तमान देखंतु
ସେମାନେ ହିଁ ନିଜେ ଏବେ ବର୍ତ୍ତମାନ କମ୍ ମାର୍କ ରଖି ଚାକିରି କରିବା ପାଇଁ ଆଶା ରଖିଛନ୍ତି। ଯାହାକି ଯେତେବେଳେ ଜୁନିୟର ଟିଚର ପ୍ରିଫରେନ୍ସ ଅନୁସାରେ ଯେତେବେଳେ ଦେଖନ୍ତୁ ନିଯୁକ୍ତି ଦିଆଯିବ, ସେହି ସମୟରେ ଦେଖନ୍ତୁ କମ୍ ମାର୍କ ରଖି ମଧ୍ୟ ଜଣେ ଆଶାୟୀ ନିଯୁକ୍ତି ପାଇବ ଏବଂ ଅଧିକ ମାର୍କ ରଖି ମଧ୍ୟ ଦେଖନ୍ତୁ ସିଲେକ୍ସନ୍ ହୋଇପାରିବେ ନାହିଁ। ସେହି ସମୟରେ ଦେଖନ୍ତୁ ବିଭିନ୍ନ ଆପଣ ହାଇସ୍କୁଲ ଟିଚର ଗୁଡ଼ିକରେ ବିଭିନ୍ନ ହ୍ୱାଟ୍ସଆପ୍ରେ ମଧ୍ୟ ଭାଇରାଲ୍ ହୋଇଥିଲା, ଯାହାକି ତା ସହିତ ବିଭିନ୍ନ ଷ୍ଟାଟସ୍ ମଧ୍ୟ ଦେଖିଥିବେ ହ୍ୱାଟ୍ସଆପ୍ ଗୁଡ଼ିକରେ ସମସ୍ତେ ଯାହାକି ସେ ମାର୍କକୁ ନେଇ ନିନ୍ଦା କରୁଥିଲେ। କିନ୍ତୁ ଏବେ ଯେତେବେଳେ JTSରେ ପ୍ରିଫରେନ୍ସ ଯଦି ଦିଆଯାଏ ଠିକ୍ ସେପରି ହିଁ ହେବ। ଯେଉଁମାନେ ଷ୍ଟାଟସ୍ ଦେଉଥିଲେ ନିନ୍ଦା କରୁଥିଲେ ସେମାନେ ହିଁ ଦେଖନ୍ତୁ କମ୍ ମାର୍କ ରଖି ଚାକିରି କରିବା ପାଇଁ ଏବେ ମଧ୍ୟ ଇଚ୍ଛା ରଖିଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଯଦି କିଛି ପଦକ୍ଷେପ ନେଉଅଛି ଯାହାକି ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ମଙ୍ଗଳ ପାଇଁ, ତାହାକୁ ସମସ୍ତେ ସ୍ୱାଗତ କରିବା ଉଚିତ। ଦେଖାଯାଉ କ'ଣ ହେଉଅଛି, କାହିଁକିନା ଯେଉଁ ରିଜଲ୍ୟୁସନ୍ ରହିଅଛି ତାକୁ ନେଇ କିଛି ଦେଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ସଠିକ୍ ଭାବରେ ଜଣାପଡ଼ୁନାହିଁ ସେ ରିଜଲ୍ୟୁସନ୍, ସେଥିପାଇଁ ଯାହାକି ଏହି ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ସୃଷ୍ଟି ହେଉଅଛି। ୱେଟ୍ ହିଁ କରନ୍ତୁ ପ୍ରକୃତରେ କାହା ସପକ୍ଷରେ ରାୟ ଯାଉଅଛି ଏବଂ କିଏ ବିଜୟ ହେବାକୁ ଯାଉଅଛି, ମେରିଟ୍ର ବିଜୟ ହେଉଅଛି ନା ପ୍ରିଫରେନ୍ସର, ତାହା ସମୟ ଆସିଲେ ଜଣାପଡ଼ିବ। କିନ୍ତୁ କେହି ମଧ୍ୟ କହିପାରିବେ ନାହିଁ, କାହିଁକିନା ସମସ୍ତଙ୍କ ଆର୍ଗୁମେଣ୍ଟ ନିହାତି ଭାବରେ ସଠିକ୍ ରହିଥିଲା। ସମସ୍ତେ ଦେଖନ୍ତୁ ନିଜ ନିଜର ଆର୍ଗୁମେଣ୍ଟ କରିବା ସହ ନିଜ ନିଜର ଡକୁମେଣ୍ଟ ଦେଇଛନ୍ତି। ସେସବୁକୁ ଦୁଇ ଜଣ ଜଜ୍ ଦେଖନ୍ତୁ ଡିସ୍କସନ୍ କରି ରାୟ ଆସିବାକୁ ଯାଉଅଛି। ଶୁଣିବାକୁ ମିଳୁଛି ରାୟ ମଧ୍ୟ ଦେଖନ୍ତୁ ଜଜମେଣ୍ଟ ମଧ୍ୟ ଦେଖନ୍ତୁ ରିଟର୍ନ ଆରମ୍ଭ ହୋଇସାରିଅଛି। ଅଳ୍ପ ଦିନ ମଧ୍ୟରେ ଦେଖନ୍ତୁ ବହୁତ ଶୀଘ୍ର ଜଜମେଣ୍ଟ ଆସିବାକୁ ଯାଉଅଛି। ୱେଟ୍ ଦେଖାଯାଉ କାହା ସପକ୍ଷରେ ଯାଉଅଛି। କିନ୍ତୁ ଯଦି ମେରିଟ୍ ସପକ୍ଷରେ ଯାଏ ମୋ ମତରେ ନିହାତି ଭାବରେ ଠିକ୍ ରହିଛି, କାହିଁକିନା ଓଡ଼ିଶାର ସମସ୍ତ କୁନି କୁନି ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ଯାହାକି ମେରିଟ୍ ଶିକ୍ଷକ ପାଇବେ ଏବଂ ପ୍ରାଇମେରୀ ଶିକ୍ଷାରେ ଯେଉଁ ଅସୁବିଧା ରହିଛି, ଗୁଣାତ୍ମକ ଶିକ୍ଷାରୁ ଯେଉଁ ବଞ୍ଚିତ ହେଉଛନ୍ତି, ତାହା ନିହାତି ଭାବରେ ଫୁଲଫିଲ୍ ହେବ ବୋଲି ସମସ୍ତଙ୍କ ଆଶା ରହିଅଛି। ଦେଖାଯାଉ କ'ଣ ହେଉଛି, ୱେଟ୍ କରନ୍ତୁ। ଆଉ କିଛି ଦିନ ମାତ୍ର ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଖୁସି ଖବର ଆସିଯିବ। ଏ କିଛି ଇନଫର୍ମେସନ୍ ରହିଥିଲା। ଯଦି ଭଲ ଲାଗିଥାଏ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ତା ସହିତ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହ ମଧ୍ୟ ସେୟାର କରିଦିଅନ୍ତୁ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଫର୍ ୱାଚିଂ।